ऊ त हउवे बहुते भोला, मौगी ओकर धधकत सोला। छुअते ओकर जीव जरेला, छुअते ओकर जीव जरेला। प्रेम करे त बजर परेला, जरे आँख बीखी के मारे। खिसियाली त दुनिया हारे, मांगे बीखो 100 तोला। मौगी ओकर धधकत सोला। बोले ले धमकौआ बोली, बोले ले धमकौआ बोली। जैसे बोले बम आ गोली। गुरनाले या परे काटे, हड़िया पतकी रोज उलाटे। बन जाले आगी के गोला, मौगी ओकर धधकत सोला। कान बंद आ मुहवा जारी, कान बंद आ मुहवा जारी। हवे गांव के छटुआ नारी, भोंपू बन के देले हरदम एके सांसे एतना गारी। मार पीट अब रोजो होला, मौगी ओकर धधकत सोला। कहब त बहुते ऊ चीड़ी, पिए ले गांजा आ बीड़ी। गुटका सुरती खाले रोजे, कहियो कहियो दारू खोजे। ओइमे डाले पेप्सी कोला, मौगी ओकर धधकत सोला। मुर्गा मछरी जम के चापे, मुर्गा मछरी जम के चापे। एक डेग में 6 फुट नापे। आँख तरे रे कूचे माहूर, रोज सुनावे नीमन बाउर। चिघरे ऐसन कांपे टोला, मौगी ओकर धधकत सोला। खाना दे के ओरहन देले, खाना दे के ओरहन देले। मुँह झौसाऊ रोज कहेले, कहेले पेरले बघरी। डांटे तो नाचेले फरी, मर्दा तो फेंकेला चोला। मौगी ओकर धधकत सोला।